राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। और अभी फिलहाल मैं हा आप मन के सबके डिमांड के वजह से अभी मैं पहुँच गया हूँ जलपुर। और अभी अभी एक ठो वीडियो मैं आए रहे हूँ, वीडियो तो अलग बनाए हूँ। तो अभी फिलहाल मैं पहुँच गया हूँ जलपुर, आए थे जलपुर के गौठान जगह। तो जलपुर में पहुँच गए हूँ, तो चलथन हम वीडियो शूटिंग करथन जलपुर के, जैसे बनथे, जैसे आपके छोटे भाई बनाए के कोशिश करथे। प्रोफेशनली तक के फोटो वीडियो रिकॉर्डिंग वाला नहीं हों भाई, जैसे बनथे वैसे अलवा झलवा बना लेथों और अपन वही ले पसंद करथों। तो चलथन वीडियो स्टार्ट करथन और वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, एदे जलपुर जो सरायपाली ब्लॉक में आथे गाँव हा, और ये जगह एक ठा एदे पेट्रोल टंकी है शायद लगत है भाई, कहाँ है भाई ये? तो संगवारी हो, ये पेट्रोल टंकी है भाई, एदे स्टार्टिंग में ही पड़थे ये जगह पेट्रोल टंकी जलपुर के। तो अपन शहर टाइप के लगत है मोला, मैं कभू तो आए नहीं रही हूँ, फर्स्ट टाइम आत हूँ मैं जलपुर। तो चलिए सिनेमेटिक में बता दें, और कहीं पर आपको बताना होगा तो आपको बीच बीच में बोल कर भी बता लूँगा, बने रहो वीडियो में। त संगवारी हो, एदे मेन रोड के आगू में बड़े जन तरिया जी, जलपुर के कतका बड़े तरिया है जी। तो अंदर चलथन जी, अब बताथन आप मन ला। अउ ये जगह ये दे स्कूल है, चलिए स्कूल के थोड़ा नज़ारा आपको बताते हैं। तो संगवारी हो, एदे स्कूल है पीछे तरफ एक ठा, शासकीय उच्च प्राथमिक शाला जलपुर। त संगवारी हो, एदे स्कूल के यहाँ रसोईया खोली है, जे खाना पीना पकाथे लइका मन के, जो लइका मन ला बांटा जाथे खाना पीना, ठीक है। तो पूरा भी बता दे हूँ आप मन ला स्कूल के। तो चलथन हम आगे और आप मन ला वीडियो बताथन। तो संगवारी हो, बस्ती अंदर चलथन और बताथन आप मन ला। त संगवारी हो, ये थोकन जलपुर के गली के लास्ट छोर में आ गे हूँ। ये जगह अंकल ला पूछत रहे हूँ ये दे, त एती तो ज़्यादा कुछु नहीं, एती खेत खलिहान के रास्ता है और ये एक ठो सूखा तालाब है बस, और एक ठो जोगी डबरी है बोलत हे अंकल जी। तो पीछे फिरथन दोस्तों, और आगे जाथन आप मन ला, ओ गली गली आप मन ला बताथन, ये अंक तो हो गए है पूरा। संगवारी, ये रास्ता बर अभी आए हूँ, ये थोड़ेच कने जगह रोड है जलपुर के। त थोकन आगू आए के बाद देखो, ये जगह मंदिर है भोलेनाथ के होही शायद, लगत हे देखबो। अब मैं तो नहाए नहीं, सुबह निकलथों, आप मन ला पता होही, तो थोकन अंदर जाए नहीं पाऊँ, मैं दूर से ही आप मन ला बताहूँ। और खूबसूरत से लगत हे मंदिर, मस्त दिखत हे। त आए देख तालाब है कि अंकल जी बता दिस कि 32 एकड़ है तालाब, जैसे कहत रहिस हे। अउ मैं मुरुख आदमी का जानहूँ भाई, जैसे बताइस आप मन ला वैसे जानकारी दे दे हूँ। आगे नहीं होही, नहीं होही, आप मन के समझ अउ गाँव वाला जाने। तो ये दे थोकन शॉट निकालथन ये दे एकर भोलेनाथ के मंदिर के। अउ जगह एक ठऊ दे, एक ठऊ है मंदिर ओ जगह। अउ एदे देखत हो संगवारी हो, कतका बड़े तालाब है, ओतका दूर ओ जगह दिखत नहीं रहिस होही आप मन ला। एदे देखो, होही भाई 32 एकड़ के, बहुत बड़े लगत हे भाई, अभी पानी खतम हो गए हे, सूख गए हे। अउ देखत हे चिरई मन, एदे कौआ मन कैसे बैठे हे खाए बर नान नान मछली मन ला। त ए जगह तो हो गए शूटिंग फूटिंग, जो कुछ करना रहिस मोला, जैसे बनिस वैसे वीडियो बना ले मैं, हाँ। अउ आगू चलथन अउ आप मन ला बताथन। त संगवारी हो, ई जगह मैं भुला के रहे हूँ ई गली ला, त इंग चलथन के घर हे बताथन। काबर नान मुन के चिरई चुरगुन के जात ला बताथों मैं हमर वीडियो में, जानत हो आप मन। संगवारी हो, ये रास्ता में आए के बाद देखत हो, ये जाके मेन रोड में जुड़थे भाई, आए हो तीच जंग। अउ ये जगह तरिया है, अउ एक ठन ये दे, ये जगह तो पीछे फिरथन, नीचे चलथन अभी और आप मन ला बताथन। ए जगह देखत हा कतका झी संगवारी मन कैसे ठाड़े हे, जुड़े भाई, भीड़ अकन लगत हे जगह। कतका झी हे, वीडियो बनात हा जी। त संगवारी हो, अभी अंगला जात रहे हो तो भाई मन कहत हे वीडियो बनाओ, तो देखो सब संगवारी मन बैठे हे जगह, ये दे कैसे बैठे हे, देखो तो ये जगह लई मुर्रा का सब बैठ गए। हाँ भाई, काका बड़ा मत और एती देखो सब काका बड़ा भाई भैया सब जी बैठे हे। ये दे छोटे बड़े के जात ला सब जगह बैठे हे और मजा लेत हे, कोन जनी का बैठे हे, मैं तो नहीं जानों। तो संगवारी हो, भाई मन ला मिल के बढ़िया लगिस भाई, अच्छा लगिस। और ये दे आघू आगे हों और बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, अभी मैं जलपुर के मेन सड़क में फिर आगे हों ये जगह, और आगू चलथन और देखथन कि एती अउ गली मोहल्ला है कि नहीं, जतका रही ततका ल तो बता दे हों। और ये दे मोड़ मेन रोड में पहुँच गए हों मैं, हाँ। और आगू आप मन ला बताबो, अउ एती है कि नहीं, एता मेन रोड में ते दिखे दी लगत हे। ये दे जगह मंदिर है भाई, एक ठो छोटे का। तो संगवारी हो, ये एक ठो गली है लगत हे दे, कतकन उतरथन अउ बताथन आप मन ला। त ये गली के मैं लास्ट छोर आगे हों, ये दे खेत खलिहान लगे हे। और ये जगह तालाब है, बताए रहे हों ओतका टाइम। त संगवारी हो, अभी जलपुर के दे लास्ट छोर आगे हों ये दे। त भाई मन ला पूछे हों, त एती पार सेंदरी जाथे, जो मेन रोड सराईपाली के पड़थे, जो सरसीवा बा और सारंगढ़ बा, ऐसे घूम के जाथे ना, ये वही रास्ता में जाके जुड़थे जलपुर के अकेदवा वाला। तो अभी फिलहाल ये दे लास्ट छोर आगे हों ये जगह। अउ हे सरकारी भवन, उचित मूल्य के दुकान हे और एक ठा आंगनबाड़ी केंद्र। हाँ, का आंगनबाड़ी केंद्र हेबे का? हेबे, हेबे। तो थोकन आप मन ला किंदार के बता देथन। त संगवारी हो, यहाँ के वीडियो पूरा बता दें तो आप मन ला जलपुर के, त जलपुर के पूरा वीडियो देख ले हो आप मन, और देख के यहाँ तक आ गए हो, आ गए हो तो लाइक सब्सक्राइब चैनल ला कर लहू, और चैनल ला सब्सक्राइब करे के बाद ऑल पे जरूर सेट कर लहू नोटिफिकेशन पे, काबर ऑल पे घंटी पे सेट करहू ना तो मोर वीडियो सबसे पहले आप मन के पास पहुँच जही। और अभी कल जलपुर पूरा बता ले हों आप मन ला, और जो कुछ जैसे बनिस वैसे बताए हों। अगर बढ़िया लगे तो लाइक सब्सक्राइब कर लहू, और गलती बताहू अगर कुछ गलती होत होही मोर से अगर वीडियो बनाए तो। काबर मैं चाटी चुरकुन के जात ला बताथन, नान मुन के जात ला कुछ नहीं छोड़ों मैं। काहे वीडियो मोर टेढ़ा फेढ़ा हो जाए, कछु हो, जैसे बन पाए, जैसे मैं बना देथों भाई वीडियो ला, अउ आप मन ला बताथों। धीरे धीरे तो सुधरही भाई, उद्दे तो नहीं सकूँ। तो अच्छा लगिस होही, अउ अभी तक चैनल सब्सक्राइब कर लू, सब कर लू, जैसे बनथे मैं वो अड़र बड़र गोठिया लेथों, जोड़ के ताड़ के दस ना बने। तो चलिए मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए भाई ला दो जो इजाजत, बाय।